نحمده ونستعينه ونستغفره ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له. وأشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أرسله بالحق بشيرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا. أما بعد فإن خير الحديث كتاب الله وخير الهدي هدي محمد صلى الله عليه وسلم وشر الأمور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار. أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. قاف والقرآن المجيد بل عجبوا أن جاءهم منذر منهم فقال الكافرون هذا شيء عجيب أإذا متنا وكنا ترابا ذلك رجع بعيد قد علمنا ما تنقص الأرض منهم وعندنا كتاب حفيظ بل كذبوا بالحق لما جاءهم فهم في أمر مريج أفلم ينظروا إلى السماء فوقهم كيف بنيناها وزيناها وما لها من فروج والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل زوج بهيج تبصرة وذكرى لكل عبد منيب ونزلنا من السماء ماء مباركا فأنبتنا به جنات وحب الحصيد والنخل باسقات لها طلع نضيد رزقا للعباد وأحيينا به بلدة ميتا كذلك الخروج كذبت قبلهم قوم نوح وأصحاب الرس وثمود وعاد وفرعون وإخوان لوط وأصحاب الأيكة وقوم تبع كل كذب الرسل فحق وعيد أفعينا بالخلق الأول بل هم في لبس من خلق جديد. وقال الله تعالى في كلامه المجيد يا أيها الذين آمنوا أنفقوا من طيبات ما كسبتم ومما أخرجنا لكم من الأرض ولا تيمموا الخبيث منه تنفقون ولستم بآخذيه إلا أن تغمضوا واعلموا أن الله غني حميد. तमाम किस्म जी हमदे सना वडाई ने वाखाणो इबादतें बंदगी परिस्ते से पूजा पान पे गुलामी उन हिकिड़े अल्लाह वहदहू ला शरीक लहू जे लाइक़ अने सज़ावार आहे जेको अल्लाह ख़ालिक़े कुल काइनात मालिके अर्ज़ो समा आहे। अल्लाह जी मुख़्तसर हमद खां बाद बेशुमार लातादाद दुरूद ऐं सलाम नाज़िल थिए अमूमन तमाम अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम थे खुसूसन आखिरी नबी जनाब मोहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम थे। अल्लाहुम्मा सल्ली व बारिक व सल्लिम अलैहि। हाज़रीन जुमा, बुजुर्गों, नौजवान साथियों, जिन जुमे के अंदर खुतबे जो उन्वान है ज़कात जा फ़ज़ाइल अने मसाइल। ज़कात जो है हिकिड़ो अरबी लफ़्ज़ है तंहिंजो मतिलबु थिए थो पाक करणो, ॿियो मतिलबु थिए थो वधाइणो। ज़कात जेको रही पाक करे जो मतिलबु ये है जे अल्लाह रब्बुल आलमीन पामा जंहिंखे पण माल मिल्कत पैसो दौलत जेकी पण ॾिने उन में जा जेकॾहिं पाण मथे जेतिरी ज़कात फ़र्ज़ थिए थी उहा ज़कात पाण कढंदासीं त उहो पंहिंजो माल पाक थी वेंदो। जेकॾहिं पाण ज़कात अदा न कई
पाण खे अल्लाह रब्बुल आलमीन ॾिने डिॼाए 12 महीना गुज़री विया, ज़कात पाण मथे फ़र्ज़ हुई, तंहिं हूंदे पण पाण जेकॾहिं ज़कात न ॾिनी त उहो पंहिंजो माल जेको पाक ई न थी सघंदो। ईअं ज ॿियो पाक थिए जो मतिलबु इहो आहे कि हिकिड़ो इंसान जेको मालदार आहे, पैसे वारो आहे, उन मथे ज़कात फ़र्ज़ आहे ऐं जेकॾहिं उहो फ़र्ज़ पूरो नथो करे त उहो गुनहगार पिंड थिए थो। त जहिड़ा उहो ज़कात ॾेई ॾींदो तहिड़ा पिंड पण गुनाह खां पाक थी वेंदो। अल्लाह ताला नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के हुक्म ॾिने, खुद मिन अमवालिहिम सदक़तन तुतहिरुहुम व तुज़क्कीहिम बिहा। जे ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसलमान जे माल मां, मिल्कत मां, पैसे में जा तूं ज़कात गिन। ज़कात गिने जो हुक्म आयो आहे। मालूम ई थिए थो जे हिकिड़ो माण्हू जेकॾहिं ज़कात न ॾींदो हुए त पाण उन वटां ज़बरदस्ती ज़कात गिनो। तुतहिरुहुम, जेकॾहिं ऐं नबीअ तूं इन वटां ज़कात गिनने त इन पिंड खे तूं पाक कने। व तुज़क्कीहिम बिहा, इन ज़कात जे ज़रिए इन जो माल जेको रहियो ई पण पाक थी वेंदो। ज़कात जेको रही इन जो ॿियो मतिलबु ई आहे जे वधारो थिए थो। कुर मतिलबु आहे वधारो थिए थो। अल्लाह रब्बुल आलमीन सूरह रूम में फरमाए, वमा आतैतुम मिन ज़कातिन तुरीदून वजहल्लाहि फउलाइका हुमुल मुदइफून। जे ऐं जे माल मां, मिल्कत मां, पैसे मां जेके पण ज़कात ॾींदा ने अल्लाह रब्बुल आलमीन के राज़ी करे लाइ करे ॾींदा, अल्लाह के ख़ुशि करे लाइ करे ॾींदा, फउलाइका हुमुल मुदइफून, त ई उहो माण्हू आहीं जंहिंखे अल्लाह रब्बुल आलमीन वधारे ॾिए थो। यानी दुनिया में उनजे माल में, मिल्कत में, पैसे में, धंधे में, हर की वस्तु में बरकत पए थी ऐं तंहिंखां सवाइ अल्लाह रब्बुल आलमीन आख़िरत में उनखे हिकिड़ो वॾो अजर पण ॾींदो। ज़कात जेको आहे ही इस्लाम जे 5 रुकने में जा हिकिड़ो रुकन आहे। इस्लाम जो पहलो रुकन कयो आहे? नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बुनियल इस्लाम अला खम्सिन शहादती अल्ला इलाहा इल्लल्लाह व अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। इस्लाम जी बुनियाद 5 वस्तुएं मथे आहे। इस्लाम जा 5 थंपन ऐं सुतून आहिनि। इस्लाम जो पहलो रुकन ई आहे जेको इंसान अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु ई कलमो पढ़े। ॿियो रुकन व इकामिस सलाह, नमाज कायम करे, 5 वक़्त नमाज पढ़े। ऐं टियों जेको रुकन आहे उहो ईताई ज़कात। जहिड़ा हिन मथे ज़कात फ़र्ज़ थी वञे तहिड़ा पिन जे पैसे मां, मिल्कत मां, दौलत मां ज़कात पण ॾेई ॾे। ज़कात जेको रही ई जेकॾहिं पाण अदा कंदासीं त अल्लाह रब्बुल आलमीन जी रहमत जा पाण मुस्तहिक़ थींदासीं। अल्लाह रब्बुल आलमीन जी रहमत पाण खे मिलंदी। पाण ॼाण हलो हींअर पाण खे ज़कात जो जेकॾहिं को माण्हू चए त पाण मां हर को माण्हू नसाईंदो कि ज़कात न ॾियां त कर खासो बची वञा। पण ज़कात न ॾिने जो नुक़सान ई थिए थो कि जरा बरसात जो टाइम अचे थो, मींहं जो मौसम जरा अचे थो, तहिड़ा पाण मणे लौणा फिरियूं था। पाण खे हर वरे बेरो थी करे न मींहं लाइ करे दुआऊं मंगणियूं पवनि थियूं, मींहं नमाज़ पढ़णी पए थी। तंहिंजो कारण कहिड़ो आहे? इन मींहं खे रोकींदड़ वस्तु कई आहे। जेको पण असबाब मींहं खे रोके में जा आहे उन में जा हिकिड़ो वॾो सबबु जेको आहे उहो ज़कात न ॾियणु आहे। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए, वरहमती वसिअत कुल्ल शै फसअक्तुबुहा लिल्लज़ीन यत्तक़ून व युतून ज़कात। मुंहिंजी रहमत हर की वस्तु के घेरे वेठी है। यानी अल्लाह रब्बुल आलमीन की रहमत हर के इंसान मथे, हर की वस्तु मथे, हर की मखलूक मथे है। पण ये रहमत अल्लाह रब्बुल आलमीन चए तो नसीब उन्हीं माण्हू खे थींदी जेको अल्लाह रब्बुल आलमीन खां डिॼंदा ने जेको पिण जे माल ने मिल्कत में जा ज़कात पण ॾींदा।
पां जेकर न्याण हलो तो अल्लाह रब्बुल आलमीन जी पाला करे मिणी कथा वॾी रहमत मींहुं आहे। जेकॾहिं मींहुं बंदि थी वञे, आसमान खां बरसात जेकॾहिं बंदि थी वञे त पां मणे परेशान थियूं था। पण उन मींहं खे बंदि कंदड़ अल्लाह रब्बुल आलमीन न आहे, बल्कि पां पंहिंजे अमले से अल्लाह रब्बुल आलमीन के मजबूर कयूं था जो हू मींहं खे बंदि करे छॾे थो। हिकिड़ो अमल ई पण आहे जे हिकिड़ो इंसान ज़कात जर नथो ॾे त उन मथे अल्लाह रब्बुल आलमीन वरसात जा दरवाज़ा बंदि करे छॾे थो। मींहुं जेको आहे ई पांखे 2-4 महीना पुठियां खपंदो। जेकॾहिं पांखे मींहुं पंहिंजे टाइम मथे खपंदो हुए, वरसात जेकॾहिं पांखे टाइम मथे खपंदी हुए त पां में जा जंहिं इंसान मथे जेतिरी पण ज़कात थिए थी ओतिरी ज़कात बिस्मिल्लाह करे अल्लाह रब्बुल आलमीन जे घर खे ॾेई ॾे। ज़कात कंहिंखे ॾियणी आहे उहो इंशाअल्लाह ॻाल्हि अची थी। ज़कात जेको आहे जेकॾहिं पां अदा कंदासीं, ज़कात जेकॾहिं पां ॾींदासीं त अल्लाह रब्बुल आलमीन उन्ही माण्हू जी जंहिंखे जन्नतुल फिरदौस में अल्लाह रब्बुल आलमीन जॻह ॾींदो। जन्नतुल फिरदौस हदीस में आयो है, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जर अल्लाह ताला वटा ऐं जन्नत जो सवाल कयो तर जन्नतुल फिरदौस जो सवाल कयो। कुला जन्नतुल फिरदौस मिणी कथा ऊंची जन्नत है। उन जन्नत में जेकॾहिं कंहिंखे वञणो आहे त अल्लाह रब्बुल आलमीन हिकिड़ी उन जी सिफ़त बयान फरमाए थो, वल्लज़ीन हुम लिज़्ज़काति फ़ाइलून। हिकिड़ा इंसान जेको अल्लाह रब्बुल आलमीन लाइ करे पंहिंजे माल मां, मिल्कत मां, पैसे मां ज़कात ॾेई ॾींदा, अहिड़े माण्हूअ खे अल्लाह रब्बुल आलमीन जन्नतुल फिरदौस जा वारिस बनाईंदो। ने ज़कात जेको रही इहा मुसलमाने में हमदर्दी पैदा करे थी। पां हिक ॿिए जा भाउ बनो था। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए फ़इन ताबू व अक़ामुस सलात व आतवुज़ ज़कात फ़इख़्वानुकुम फ़िद्दीन। जेकॾहिं ई माण्हू तौबा करे लाइ गुनाह थी विया त थी विया, पण हाणे तौबा कई, नमाज कायम कई, ज़कात पण ॾिए त अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो आजा भाउ आहीं। यानी जेकॾहिं पांखे भाईचारो वधाइणो आहे, पांखे हिक ॿिए से मोहबत वधाइणी आहे त पण पांखे ज़कात ॾियणी पवंदी। ऐं मुसलमान मुआशिरो, मुसलमान सोसाइटी, मुसलमान माहौल जेको वेहे थो उनजी अल्लाह रब्बुल आलमीन जॾहिं पहचान कराए न तेरा ज़कात के पण उन में अल्लाह ताला शामिल कये। पां मुसलमान खे कीअं सम्झणो था? मथे मथे रुमाल हूंदो, का टोपी पहिरियल हूंदी, का वॻो हूंदो, का चेहरे मथे दाढ़ी हूंदी, ही मुसलमान आहे। पण अल्लाह रब्बुल आलमीन जॾहिं मुसलमान जी मोमिने जी सिफ़त बयान फरमाए तर फरमाए वल मुमिनून वल मुमिनातु बअदुहुम औलियाउ बअद यअमुरून बिल मारूफ व यनहौन अनिल मुनकर व युकीमून सलात व यूतून ज़कात। मुसलमान जेको रहिया ई हिक ॿिए जा दोस्त आहिनि। मुसलमान मर्द हिक ॿिए जा दोस्त आहिनि ने मुसलमान औरतूं जेको आहिनि ई हिक ॿिए जूं सहेलियूं ने झेडलूं आहिनि। ई कुरो कयूं था। मुसलमान जॾहिं पिंड में दोस्ती कयूं था तर पहिलो कमु ई कयूं था यअमुरून बिल मारूफ, हिक ॿिए खे भलाई जो ॾस ॾियूं था, व यनहौन अनिल मुनकर, बुराईअ खां रोकीं था, व युकीमून सलाह, नमाज़ 5 वक़्त पढ़ाइनि था, व यूतून ज़कात, जॾहिं इन मथे ज़कात फर्ज़ थी थी तर पूरी पूरी ज़कात पण ॾियूं था। ये पंहिंजी पहचान आहे, ये पंहिंजी सुञाण आहे जे पां ज़कात अदा कयूं। हाणे जेकॾहिं पां ज़कात नथा ॾियूं न त इहे पां लाइ हिकिड़ी आज़माइश आहे। रोज़ी रिज़्क़ जेको आहे अल्लाह रब्बुल आलमीन पां जा कंहिंखे का वधारे ॾिने, को का पां जा करोड़पति आहिनि, को का पां जा लखपति माण्हू आहिनि, अमोक वीचारा ग़रीब ऐं मिसकीन अहिड़ा पण आहिनि जे उहो 2 टके जे अटे खे पण सघनि पिया। अमोक अहिड़ा आहिनि। हाणे इहे पां मथे आज़माइश आहे। रोज़ी ने रिज़्क़ अल्लाह रब्बुल आलमीन विराए छॾे। नहनु क़समना बैनहुम मईशतहुम फिल हयाति दुनिया व रफअना बअदहुम फौक़ बअदिन दरजात लियत्तखिज़ बअदुहुम बअदन सुखरिया। अल्लाह ताला फरमाए रोज़ी ने रिज़्क़ मूं माण्हुनि जे दरमियान विराए छॾियो आहे। कंहिंखे का वधारे ॾिनो आहे, कंहिंखे का ओछो ॾिनो आहे, ने कुरला करे ॾिनो आहे, एतिरा करे ॾिनो आहे जे माण्हू हिक ॿिए खे कमु अचे। ग़रीब खे हिकिड़ो साहूकार कमु अचे, ने साहूकार माण्हू खे जॾहिं ग़रीब जी ज़रूरत पए तर ग़रीब साहूकार खे कमु अचे, हिक ॿिए खे कमु अचे। हाणे
ज़कात जेको पाण ॾियूं था त पंहिंजे पैसे मां मिल्कत मां पाण जेकी पण ख़र्चो कयूं था इनखे आखे ईअं पण सम्झाइणु चाहियां थो जे अल्लाह रब्बुल आलमीन जेकॾहिं कंहिं माण्हू खे ग़रीब रखे न त इन जो मतिलबु ई न आहे जे अल्लाह रब्बुल आलमीन वटि मिल्कत खुटी गई आहे। अल्लाह जे खज़ाने में खोट न आहे। अल्लाह रब्बुल आलमीन चाहे त पाण मिणी खे करोड़पति बनाए सघे थो, खपे एतिरो पाण खे ॾेई सघे थो, पर अल्लाह रब्बुल आलमीन पाण मिणी खे न ॾिने, अमोख खे ॾिने। ने अमोख खे जॾहिं ॾिने पर उन मथे ई फर्ज़ रखी छॾे चए मुंहिंजा बाना जीअं मूं तोखे ॾिनो आहे पैसो मिल्कत दौलत बिग मूं तोखे ॾेई छॾियो आहे, हाणे तूं ॿिए ग़रीबे खे ॾीं थो की नथो ॾीं, ई तुंहिंजी आज़माइश आहे, ई तुंहिंजो इम्तिहान आहे। अल्लाह डायरेक्ट पण ॾेई सघे हुते, डायरेक्ट न आहे ॾिने, पाण खे विच में बनाए छॾे, पाण खे पैसो ॾिने। हाणे पाण मथे फर्ज़ आहे जे पाण हिन पैसे में जा दौलत मां मिल्कत मां ग़रीबे खे पण ॾियूं, वधारे न त 12 महीने में ज़कात कम अज़ कम पाण ग़रीबे खे ॾियूं। ने जेकॾहिं पाण न ॾींदासीं त सम्झी लाहियो पाण ग़रीब जो हक़ खाई वियासीं, पाण मिसकीन जो हक़ खाई वियासीं। ऐं जेको पण माण्हू ग़रीब ऐं मिसकीन जो हक़ खाए थो उन लाइ करे वॾियूं वईदूं आहिनि। पैसो ने मिल्कत जेको पाण खे मिलई आहे, जेको दौलत पाण खे मिलई आहे, ये पाण लाइ करे आज़माइश है। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो फअम्मल इंसानु इज़ा मब्तलाहु रब्बुहु फअकरमहु व नअमा फयक़ूलु रब्बी अकरमन। जे अल्लाह ताला जरा कंहिं इंसान खे पैसो ॾे थो, मिल्कत ॾे थो, इज़त ॾे थो, ने इज़त ॾेई करे उन खे आज़माए थो, इम्तिहान गिने थो। जेकॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन कंहिं माण्हू खे पैसो ॾिने आहे, कंहिं माण्हू खे इज़त ॾिने आहे, कंहिं माण्हू खे अल्लाह रब्बुल आलमीन मान ॾिने आहे, कंहिं माण्हू खे अल्लाह रब्बुल आलमीन हुकूमत ॾिने आहे, त इन मिणी जी अल्लाह रब्बुल आलमीन आज़माइश करे पियो, मिणी जो अल्लाह ताला इम्तिहान गिने पियो। पोइ जरा कंहिं इंसान खे मिल्कत दौलत पैसो इज़त मिली वञे त उहो इंसान चए थो रब्बी अकरमन, मुंहिंजे रब मूंखे जॻ ॾिने, अल्लाह रब्बुल आलमीन मूंखे इज़त ॾिने, मूंखे मान ॾिने, मूंखे पैसो ॾिने, मूंखे मिल्कत ॾिने, अल्लाह मूंखे मड़ ॾेई छॾे। पण वअम्मा इज़ा मब्तलाहु फक़दर अलैहि रिज़्क़हु फयक़ूलु रब्बी अहानन। इन ई इंसान वटां फिर अल्लाह रब्बुल आलमीन इज़त जटे लाइ जे अॻे माण्हू हुनखे कुछाईंदा हुआ, सलाम कंदा हुआ, आटो कंदा हुआ, हाणे हिनजी को पुछा नथो करे। अॻे माण्हू हिनखे आगेवान बनाईंदा हुआ, हाणे हिनखे को सलाम नथो करे। अॻे माण्हू इन वटि अची करे ॻाल्हि कंदा हुआ, हाणे हिन से को ॻाल्हि नथो करे। पैसो झटिजी वियो, मिल्कत झटिजी वई, बड़े झटिजी वियो, पर ये इंसान चए थो रब्बी अहानन, मुंहिंजे रब मूंखे ज़लील करे छॾे, मुंहिंजे रब मूंखे बेइज़्ज़तो करे छॾे। कल्ला बल ला तुकरिमूनल यतीम, न अल्लाह रब्बुल आलमीन आके ज़लील नाहे कहे, अल्लाह आके मिल्कत ॾेई ने पाछी नाहे छॾे, बल्कि हक़ीक़त में आजो गुनाह ई है जे यतीम जी ऐं इज़त की न कंदा हुआ। अल्लाह जरा आंखे इज़त ॾिने त यतीम खे कीअं की न सम्झंदा हुआ। वला तहाज़ून अला तआमिल मिस्कीन, न मिस्कीन माण्हू खे कॾहिं खाधो पण की न खाराईंदा हुआ। जंहिंजो नतीजो इहो थियो आहे आं वटि पैसो मिल्कत दौलत झटिजी वई आहे। हाणे जेको माण्हू ज़कात नथो ॾे उनजो अंजाम बुरो थी थो। अल्लाह रब्बुल आलमीन उन्ही माण्हू लाइ करे फरमाए वल्लज़ीन यक्निज़ून अज़्ज़हब वल फ़िज़्ज़त वला युनफ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह फबश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम। ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जेको माण्हू सोन ने चांदी भेरो कयनि था, पैसो मिल्कत मड़े भेरो कयनि था, अल्लज़ी जमअ मालन व अद्ददा, पैसो भेरो करे थो ने मोड़ो मोड़ो सारे पियो, मुंहिंजा खुटी त न विया न, काल 2000 रुपया 100 ओछा त न थी विया न, किथे पण ख़र्चो नथो करे, भेरा जेको माणे कई था फबश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम। अहिड़े माण्हू खे ए नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो दर्दनाक अज़ाब जी ख़ुशख़बरी सुणाए छॾे। दर्दनाक अज़ाब मिलंदो आहे यौम युहमा अलैहा फी नारि जहन्नम। आंजो जेको माल रहियो, पैसो नोटी सिक्का सोन चांदी गाॾियूं वाण मिल्कत बंगला मणे जेकी पण वस्तू आहिनि, अल्लाह रब्बुल आलमीन चए थो इन खे क़यामत जो ॾींहुं दोज़ख में तपाईंदुसि, दोज़ख जी बाहि में तपाईंदुसि। पाप कंहिं जानवर खे जरा डंप ॾियूं था न, डंप त शरीर खे पाण तपायूं था, ॾिठा आहियां न, सॼो तपाए करे पोइ पाण डंप ॾियूं था। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो आंजो जेको माल ने मिल्कत रही, जेको पैसो रहियो, हिन मां जेकॾहिं ज़कात न ॾिना त क़यामत जो ॾींहुं हिन पैसे खे दोज़ख जे आग में तपाईंदुसि। फतक़वा बिहा जिबाहुहुम व जुनूबुहुम व ज़ुहूरुहुम।
पोइ अल्लाह ताला चए थो आखियूं डंभ ॾींदोसि किथे मथे मथे डंभ अची था हिन पासे मथे डंभ अची था ने पोइ पुठे मथे पर डंभ अची था जेको पण पाण पैसो भेरो कयूं पिया उन मां जेकॾहिं पाण ज़कात न ॾिनी ज़कात पाण अदा न कई त पंहिंजो क़यामत जो ॾींहुं अंजाम ई थींदो कि इन ई पैसे से अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे दोज़ख वञा डंभ ॾींदो वो अल्लाह ताला फरमाइंदो हादा मा कनस्तुम लिअनफुसिकुम फज़ूकु मा कुंतुम तकनिज़ून हीअ आजो ओ पैसो हीअर जी वो मिल्कत जेको दुनिया में बीरी कंदा हुआ हाणे चखियो आजी मिल्कत कहिड़ी ख़ासिया खे लॻे थी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वो इंसान जंहिंखे अल्लाह रब्बुल आलमीन माल ने मिल्कत ॾे पोइ ज़कात न ॾे क़यामत जो ॾींहुं उहो इंसान जरा थींदो त अल्लाह रब्बुल आलमीन उन जी मिल्कत खे हिकिड़ो सप बनाए छॾींदो उहो सप अची करे इन इंसान जी नेड़ीअ में वीटो विझंदो नेड़ीअ में वीटो विझी पोइ हिते मोह मथे हुनखे थक हणंदो ने पोइ चवंदो अना मालुक अना कंज़ुक अना मालुक अना कंज़ुक आउं जेको सभु कयां न हक़ीक़त में तुंहिंजो माल ने तुंहिंजी मिल्कत तुंहिंजो खज़ानो या जेको लिकाए ने रखंदो आहे उन मुंहिंजा ख़र्चो की न कंदो आहे त मुंहिंजा भाइरो पाण मिणी मथे ई फर्ज़ आहे जंहिं मथे पण ज़कात फर्ज़ थींदी वे पाण मिणी त पहिरीं पंहिंजे माल मां मिल्कत में जा ज़कात अदा करे ॾियूं हाणे ज़कात कंहिं कंहिं माण्हू मथे फर्ज़ थिए थी ई पाण सम्झी लाहियूं त पाला करे आसानी थी जी कंहिं मथे ज़कात आहे ज़कात जेको रही मिणी कंदा पहिरीं सोन ने चांदी पंहिंजे घर में जंहिं वटि पण सोन ने चांदी आहे त उन मथे ज़कात फर्ज़ थिए थी सोन जो जेको निसाब है यानी केतिरो पाण वटि सोन हूंदो त पाण मथे ज़कात थींदी 85 ग्राम 85 ग्राम जेकॾहिं पाण वटि सोन आहे त उन सोन जी जेतिरी पण क़ीमत थींदी वे मिसाल तरीक़े जेकॾहिं 85 ग्राम जेको सोन रहियो ई 80,000 रुपये जो आहे त पाण खे उन में जा 40 हिसो कढणो आहे यानी 2,000 रुपया पाण खे ॾियणा पवंदा 40,000 रुपये पुठियां 1,000 पाण खे ॾियणा पवंदा जेकॾहिं पंहिंजो ई सोन लख रुपये जो थिए थो त पाण खे 2500 रुपया ॾियणा पवंदा ई 40 हिसो आहे पाण क़ीमत मुतयन न कयूं अमुक माण्हू इहे चवनि था जे लख जो सोन हुई त ज़कात ॾियो 2 लख जो सोन हुई त ज़कात ॾियो 3 लख जो सोन हुई त ज़कात ॾियो न क़ीमत मथे न आहे असल सोन जी जेको मिक़दार आहे जेको वज़न आहे 85 ग्राम उहो असल आहे थी सघे सोन जेको अॼु 85 ग्राम पाण खे जेकॾहिं 80,000 में मिलंदो हुए 12 महीने पुठियां थी सघे पाण खे लख में पण न मिले वधी वञे घटी वञे त जेको पण सोन जो भाव बाज़ार में हलंदो हुए पाण वटि जेतिरो सोन पियल हुए पाण खणी करे सोनारे वटि वञो उनखे चऊं ही जोख केतिरा ग्राम थियो हेतिरा ग्राम थियो आहे अॼु जे हिसाब सां अॼु जी मार्केट जे हिसाब सां इन जा पैसा हेतिरा थिया पोइ उन में जा 40 हिसो कढो 40 हिसे में जेके पाण पैसा थींदा हुआ उहो ज़कात ॾेई ॾियो ई सोन जी ज़कात आहे पोइ चांदी जी जेको ज़कात आहे चांदी जो जेको निसाब आहे 52 तोला जेको आहे उहो 52 तोला जेको आहे उहो ई आहे जे 585 ग्राम थिए थी यानी अड़धो किलो जेको आहे ई 500 ग्राम जो वेहे थो मथे तक़रीबन 100 ग्राम 600 ग्राम जेकॾहिं पाण वटि चांदी आहे त उन चांदीअ मथे पण ज़कात फर्ज़ थी वञे थी मिसाल तरीक़े जेकॾहिं अॼु चांदीअ जे किले जा मिसाल तरीक़े जेकॾहिं 70,000 रुपया आहिनि 70,000 रुपया जेकॾहिं चांदी जे किले जा आहिनि त अर्धे किले जा 35,000 रुपया थींदा ने पोइ मथे जेकॾहिं 100 ग्राम विझंदा त 7,000 रुपया ॿिया थींदा टोटल 42,000 थींदा जेकॾहिं पाण वटि 600 ग्राम चांदी आहे 42,000 जी पाण वटि जेकॾहिं चांदी आहे त उन चांदीअ पुठियां पाण खे 1,000 रुपया ॾियणा पवंदा 40,000 जे पुठियां पाण खे 1,000 ॾियणो पवंदो ने 80,000 जी जेकॾहिं पाण वटि चांदी आहे पाण खे 2,000 ॾियणा पवंदा जेकॾहिं पाण वटि लख रुपये जी चांदी आहे पाण खे 2500 रुपया ॾियणा पवंदा ई चांदी जो निसाब आहे ने पोइ हाणे जेको पाण वटि पैसो आहे थी सघे पाण वटि कंहिं वटि चांदी उछी वे कंहिं वटि सोन उछो वे इन वस्तु में हिकिड़ी इहा पाण ॻाल्हि मगज़ में विहारे लाहियो जे सोन ने चांदी भेरा कढणा न आहिनि मिसाल तरीक़े हिकिड़े माण्हू वटि जेकॾहिं 80 ग्राम सोन आहे ऐं ॿिए पासे 400 ग्राम चांदी आहे त ज़कात की न थींदी चांदी जो निसाब अलॻि आहे न सोन जो निसाब अलॻि आहे चांदी जी ज़कात अलॻि आहे सोन जी ज़कात अलॻि आहे ॿिन्ही खे भेरो कढणो न आहे
जे हाणे सोन जरा का खुटी पियो है तो चांदी बीरी कढे विझा, चांदी जरा का खुटी पई है सोन बीरो कढे विझा, ई ना करणो। बल्कि सोन जेकॾहिं 85 ग्राम है तो उन मथे ज़कात है। चांदी जेकॾहिं 595 ग्राम है कि 600 ग्राम है कि 585 ग्राम है तो इन मथे पांखे ज़कात अदा करनी है। हाणे जेकॾहिं पां वटि पैसो है, पैसे वारा पां मड़ रहियासीं, पैसे मथे केतिरी ज़कात है, केतिरो पैसो वे त आउं ज़कात ॾियां, त जेको पैसे में चांदी जो जेको निसाब है एज निसाब सेम पैसे में पण हलंदो। यानी जेकॾहिं पां वटि एतिरो पैसो है कि पां 595 ग्राम चांदी गिनी सघूं था, पां वटि एतिरो पैसो है कि 595 ग्राम पां चांदी गिनी सघूं था, त इन पैसे मथे ज़कात फर्ज़ थी वेंदी। पण शर्त हिकिड़ो है जो उन मथे 12 महीना गुज़री विया वे, पां वटि जेको पण पैसो वे कि सोन का चांदी वे उन मथे 12 महीना गुज़रणा खपे। 12 महीना जेकॾहिं न गुज़रिया वे त इन मथे ज़कात फर्ज़ नथी थी। पां वञी करे पुछा करे लाहियूं जे 595 ग्राम चांदी जेको रही हिन जा पैसा केतिरा थींदा, तक़रीबन 40-42 हज़ार खां 50 हज़ार जेके थींदा, ओतिरा पैसा जेकॾहिं पां वटि आहिनि त उन पैसे में जा पांखे 40 हिसो कढणो आहे। 40 हज़ार पुठियां 1,000, 80 हज़ार पुठियां 2,000, लख पुठियां पांखे 500 रुपया कढणा आहिनि। हाणे जेको पां वटि दागीना रहिया, पंहिंजी औरत जेको पहिरीं थियूं सोन जा चांदी जा, कंहिं वटि गुली है, कंहिं वटि सरी है, कंहिं वटि वारलो है, कंहिं वटि टोड़ा है, कंहिं वटि कांपियूं है, कंहिं वटि चेर है, कंहिं वटि गुरो है, कंहिं वटि गुरो है, पर डिगे पंहिंजी घर वारी किनी न ॾियूं पिया ईअं। पर हिन मां ज़कात कढणी बेहतर ई है कि पां हिन में ज़कात कढूं। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि हिकिड़ी औरत आ वई, उनजे हथ ॿिन्ही में सोन जा कंगण पहिरिया हुआ, सोन जूं कंगणियूं पहिरियूं हुयूं। उन औरत खे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछियो जे तो हिन में ज़कात ॾिनी आहे? तेरे चए मूं ज़कात न ॾिनी। तेरे चए कुर तोखे ई पसंदि आहे जे क़यामत जो ॾींहुं अल्लाह रब्बुल आलमीन तोजे हिन हथ में दोज़ख जी बाहि जा कंगण पहिराए? तेरे चए मूंखे बिल्कुलु पसंदि न आई। तेरे उहो कंगण जेको आहे लाहे ने ॾेई ॾिनई। एतिरे जेको पां दागीना पंहिंजे घर में उन दागीने में जा पण पां ॾियारे करे जेको निसाब पंहिंजो बने थो 85 ग्राम सोन, 595 ग्राम चांदी, एतिरो जेकॾहिं सोन चांदी पां वटि आहे त पां हुन में ज़कात ॾेई ॾियूं। हाणे हिकिड़ो इंसान जेको कर्ज़ो ॾे थो, मिसाल तरीक़े मूं वटि एतिरा पैसा त हींअर हाज़िर न आहे लख रुपया, पर ॿिए माण्हूअ ते आउं लख रुपया मङा पियो, ॿिए माण्हूअ ते लख रुपया आउं मङा पियो त कुर मूं वटि ज़कात थींदी? मुंहिंजे खीचे में हाज़िर मूं वटि न आहे। जेकॾहिं मूं वटि लख रुपया पियल हुआ ऐं 12 महीना गुज़री विया हुआ त मूं वटि ज़कात आहे, पर मुंहिंजा पैसा ॿिए वटि आहिनि, मूं माण्हूअ खे उधार ॾेई छॾिया आहिनि, त उन मथे ज़कात आहे की न आहे? इन में 2 सूरतूं आहिनि, 2 शक्लूं आहिनि। पहली शक्ल ई है जे पां कंहिं माण्हूअ खे पैसा ॾिना हुआ न पांखे ख़ातिरी आहे जे ही माण्हू टाइम मथे मुंहिंजा पैसा मूंखे पाछा ॾेई ॾींदो, मूंखे मिली वेंदा, गारंटी है त जहिड़ा 12 महीना गुज़रे त पां उन पैसे जी ज़कात ॾेई छॾियूं। पण जेकॾहिं पांखे यकीन न आहे जे ही माण्हू ॼण कहिड़ो आहे, पैसा त न को उधार ॾेई छॾिया आहिनि, पाछा ॾींदो की न ॾींदो, थी सघे फिरी वञे, थी सघे न ॾे, त इन में ई आहे जेको इंसान वाट न्यारे जहिड़ा उहे पैसा पांखे मिले त उन मथे 12 महीना गुज़रिया हुआ त 12 महीने जी ज़कात, 2 वर गुज़रिया हुआ त 2 वरनि जी बीरी, 3 वरनि जी बीरी, जेतिरी पण ज़कात हुई ओतिरी ज़कात पां बीरी बीरी ॾेई ॾियूं। हाणे हिकिड़ो इंसान जेकॾहिं पिंड कर्ज़दार आहे, यानी उन पिंड मथे कर्ज़ो चढ़ियो पियो आहे ने उन मथे एतिरो कर्ज़ो चढ़ियो पियो आहे कि ज़कात उन मथे थिए थी। मिसाल तरीक़े मूं वटि 50 लख रुपया पिया आहिनि, मूं वटि ज़कात थिए थी, पर ॿिया माण्हू 50 लख मूं मथे मङे पण पिया, त पहिरीं मूं मथे ई फर्ज़ आहे जो आउं मुंहिंजो कर्ज़ो लाहे लाहियां, जेको कर्ज़ो मूं मथे चढ़ियल आहे उहो कर्ज़ो पहिरीं लाहे लाहियां। पुठियां जेकॾहिं मूं वटि पैसा बचे ने उन मथे ज़कात थींदी वे त आउं उन मुंहिंजे ज़कात अदा कयां। ई उसूल ने क़ाइदो यादि रखी लाहियो। तंहिंखां सवाइ जेको पां खेती ॿाड़ी कयूं था, खेती ॿाड़ी जेको पां कयूं था, पांखे अलहमदुलिल्लाह ढग धाईअ थिया आहिनि, उन में छा पण पांखे ज़कात ॾियणी आहे। खेती न वाड़ी जूं 2 क़िस्मूं आहिनि, जेको पांखे दाई खेतरे में थिए थो ई 2 टाइप जो वे थो। हिकिड़ो दाई उहो आहे जेको पंहिंजे खेत्र मां पांखे मींहं जे ज़रिए मिले थो, यानी बरसाति थी न पोइ पिंड ई बरसाति जे ज़रिए जेके पण पांखे दाई थियो ओतिरो मिलियो, इन में जा उश्र कढणो आहे। यानी जेकॾहिं पांखे दाई थियो आहे त उन में जा पांखे 1/2 हिसो कढणो आहे। कंहिं इंसान खे जेकॾहिं 100 मण थिया आहिनि, 100 मण दाई थियो आहे त उन में जा 2 मण अल्लाह रब्बुल आलमीन लाइ करे ॾियणा पवंदा, 2 हिसो ई थियो। ने जेकॾहिं
पिंड मेहनत कई पानी पिंड मिशन से प्यारे तो पिंड मड़े पानी प्यारे तो मेहनत करे तो उन माड़ो मथे 20 हिस्सो है, यानी वो 100 मणे पुठिया 2 मण खे न ॾींदो बल्कि 5 मण ॾींदो, ई थियो 20 हिस्सो। हाणे केतिरो दाई वे तो उन मथे ज़कात फर्ज़ थी थी, केतिरो दाई वे ज़कात थी। 5 वसक अरबी में लफ़्ज़ अचे थो, 5 वसकनो ओछो जेको पण दाई वे उन में ज़कात न आहे। 5 वसक केतिरो थिए थो? तक़रीबन 16.25 मण या 16.5 मण थिए थो। जेकॾहिं पंहिंजो दाई 16 मणे मथे थियो आहे, 16 मणे मथे जेकॾहिं दाई थियो न, हिकिड़ो मण 40 किला, हिकिड़ो मण 40 किला। जेकॾहिं 16 मण पंहिंजो दाई थियो आहे त उन दाईअ मथे पंहिंजी ज़कात फर्ज़ आहे, तव्हांखे उन दाईअ मथे ज़कात ॾियणी पवंदी। जेकॾहिं मींहं जे ज़रिए दाई थियो आहे त 2 हिसो, ने जेकॾहिं पिंड पाणी प्यारियो आहे त 20 हिसो तव्हांखे ॾियणो पवंदो। हाणे जंहिं माण्हू वटि माल आहे, मिसाल तरीक़े कंहिं वटि पोइ रहियूं, कंहिं वटि रेटूं रहियूं, कंहिं वटि गोई आई, कंहिं वटि मई आई, कंहिं वटि उठई, त इन में केतिरी ज़कात आहे? पोइ वारो जेको माण्हू आहे इन जो जेकॾहिं 40 पोइ वे उन मथे हिकिड़ो वरी गुज़री वियो आहे त उन इंसान तां हिकिड़ी पोइ ॾिना बि 40 पोइ पुठियां हिकिड़ी पोइ आहे, ऐं पोइ 120 सूदी हिकिड़ी पोइ आहे। पोइ ईअं न जे 80 मथे 2 पोइ गिनी लई आहे, 120 मथे 3 पोइ गिनी लई आहे, न 40 मथे हिकिड़ी पोइ, 40 वटा चले 120 सूदी हिकिड़ी पोइ आहे। 121 जेकॾहिं पोइ थी वञे त तव्हांखे 2 पोइ ॾियणियूं आहिनि। पोइ 121 वटा 200 सूदी 5 पोइ आई, पोइ जेकॾहिं 200 मथे वधी वञे त पोइ पाण उन वटि 3 पोइ गिनंदासीं। पोइ जीअं 100 वधंदियूं पियूं, 100 मथे हिकिड़ी पोइ चढ़ंदी पई। ईअं जेकॾहिं कंहिं इंसान वटि गोई ने मई आई त 3 गोई मथे न 3 मई मथे हिकिड़ी गौ या हिकिड़ी मै थी थी। किन ॼमार जी वे 12 महीने जी कम अज़ कम हुअणी खपे। जेकॾहिं वॾी को मै पाण ॾेई ॾियूं त वांदो न ॾेई सघूं था, पर 12 महीने जो फर ओछे में ओछो हुअणो खपे जेको पाण ज़कात में ॾियूं। उठ जेकॾहिं उठ पाण वटि 5 आई त उन उठ जे पुठियां तव्हांखे हिकिड़ी पोइ ॾियणी पवंदी। उठ जे पुठियां हिकिड़ो उठ न ॾियणो, उठ जे पुठियां पाण हिकिड़ी पोइ ॾियणी आहे। ठीकु आहे। हाणे जेको पाण वटि गाॾियूं रहियूं, पाण को गाॾियूं चढ़ूं पिया, गाॾीअ में का भाड़े में हलायूं था त इन गाॾी जी असल क़ीमत मथे ज़कात न आहे, बल्कि उन में जा पाण जेके पाण कमायूं था उहो कमाई पाण वटि पई वे, उन मथे 12 महीना गुज़री विया आहिनि, उहो निसाब मथे पुॼी वई आहे त उन मथे ज़कात आहे। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू उन वटि सम्झी लाहियो जेको टैंकर आहे, 2 लख जो टैंकर हलाए पियो, पाणीअ में हलाए थो, ॿिए धंधे में हलाए थो, त इन 2 लख में ज़कात कीअं न थींदी? बल्कि ई टैंकर जेकी 12 महीने में कमाईंदो ने पुठियां 12 महीना गुज़री वेंदा, जेकी पण कमाई बचंदी उन में जाने इंसान खे ज़कात ॾियणी पवंदी। ईअं हिकिड़ो माण्हू दुकान वारो आहे त दुकान वारो जेको माण्हू रहियो इन मथे ज़कात तिजारत आहे, ये व्यापार है, बिज़नेस है। इन इंसान मथे ज़कात ई आहे जो 12 महीने पुठियां ई हिसाब करे लाए जी मुंहिंजी दुकान में केतिरो व्यापार आहे, केतिरा पैसा मूं वटि पियल आहिनि, केतिरो माना वस्तु मूं वटि पियल आहिनि, इन मिणी वस्तुनि जो हिसाब करे न ई इंसान इन मथां ज़कात ॾेई ॾे, ये ज़कात ठही। हाणे जेकॾहिं ज़कात पाण ॾियण वञूं त कंहिंखे ॾियूं? ज़कात जेको ॾियण जूं जॻहियूं 8 जॻहियूं अल्लाह रब्बुल आलमीन बयान फरमाए, इन्नमा सदक़ातु लिल फुक़राई वल मसाकीन वल आमिलीन अलैहा वल मुअल्लिफति क़ुलूबिहिम व फिर रिकाबि वल गारिमीन व इब्न वस्सबील व फी सबीलिल्लाहि व इब्न सबील। 8 जॻह ई आहिनि। मिणे खां पहिरीं फ़क़ीर खे ॾियणो आहे। फ़क़ीर क्या जेको पाण वटि ड्यूटी पहिरें न अचनि था बा फ़क़ीर या ॾियो, ई फ़क़ीर न आहे। फ़क़ीर हू माण्हू आहे जेको पंहिंजे ॻोठ में, पंहिंजे माहौल में, पंहिंजे पाड़े में रहंदो हुए, पण एतिरो सारो मजबूर हुए जो उन वटि खाधे लाइ करे की न हुए, त उन इंसान मथे ज़कात ॾियणी, उन मथे ख़र्चो करणो पाण मथे फर्ज़ आहे। ईअं हिकिड़ो माण्हू मिस्किन हुए। मिस्किन केरु आहे? मिस्किन अहिड़ो माण्हू आहे जे उनजो ख़र्चो पूरो न पवंदो हुए, यानी उहो वरे जा वरे थी विया, कमाए पियो, पण वीचारो कॾहिं का मजूरी जोड़े, कॾहिं का न जोड़े, कॾहिं खाधे कॾहिं न खाधे, इन टाइप जो माण्हू आहे, उन मथे पण पाण ज़कात ॾियूं। थियो वल आमिलीन अलैहा। ज़कात जो जब पाण सिस्टम बनायूं त हिकिड़े माण्हू खे पाण मुक़ररु कयूं था, तोखे वञी करे उन खे ज़कात गिनणी आहे, हिते बीरी करणी आहे, हिते रखणी आहे, हिते लिखणो, बड़े कमकार तोखे करणो आहे, त अहिड़ो जेको पाण माण्हू ज़कात मथे मुक़ररु कयूं, उन माण्हू जो पगार पण पाण ज़कात जे पैसे में जा ॾियूं। ऐं पोइ हिकिड़ो अहिड़ो गैर मुस्लिम हुए, वल मुअल्लिफति क़ुलूबुहुम, गैर मुस्लिम हुए जेको मुसलमान से मोहब्बत कंदो हुए, मुसलमान से हमदर्दी कंदो हुए, ख़ैरखाई कंदो हुए, त अहिड़े गैर मुस्लिम खे पाण ज़कात जो पैसो ॾेई सघूं था। न ईअं हिकिड़ो माण्हू नओं मुसलमान थियो आहे,
पाण खतरो है जे पाण हिनजी मदद न कई तो थी सके इस्लाम जा हथ कढी वरी काफ़िर बनी वञे त अहिड़े गैर मुस्लिम मथे पण पाण खे ज़कात जो पैसो ख़र्चो कयो खपे। ईअं च हिकिड़े गैर मुस्लिम में जा पाण खे खतरो हुए जे ही गैर मुस्लिम जेको माण्हू रहियो पाला करे खतरे वारो माण्हू आहे कंहिं पण क़िस्म जो पंहिंजो नुक़सान करे सघे थो त उनखे पण पाण ज़कात जो पैसो ॾेई करे राज़ी कयूं जो उहो पंहिंजो कंहिं क़िस्म जो नुक़सान न करे। ऐं पोइ अल्लाह ताला फरमाए व फिर रिक़ाब गुलाम के आज़ाद कराए में ऐं आज ज़कात जो पैसो ॾियो। गुलाम केर आहिनि? अॻे ज़माने में माण्हू गुलाम हूंदा हुआ, गुलामी जो दौर ख़तम थी वियो आहे। हाणे अॼु जे ज़माने में गुलाम जेकॾहिं पाण न्याण हलो त कैदी बणी सघे थो। जेको माण्हू बेगुनाह जेको पाण कई ॾिठा खोटे खोटे केसे में माण्हू वीचारा पूरिया पिया जेल में जेके ज़माना गुज़री विया त जेकॾहिं पाण वटि ज़कात जो पैसो आहे त जेको पण माण्हू जेल में ठुरियल आहे पाण उन लाइ करे वञी करे ख़र्चो कयूं उनखे जेल में जा ॿाहिरि कढायूं। ईअं जो वल ग़ारिमीन हिकिड़ो माण्हू अहिड़ो जंहिं मथे एतिरो कर्ज़ो चढ़ी वियो हुए जे सॼी ज़िंदगी जेकॾहिं उहो कमाई कंदो महिनत कंदो कर्ज़ो हुन मथां लहंदो की न। कई पंहिंजा माण्हू वीचारा आहिनि जेको लेणे में झलिया पिया आहिनि, एतिरो लेणो चढ़ी वियो आहे जे उहो न जीअण ॿेरा आहिनि न मरण ॿेरा आहिनि, अहिड़ी हालत आहे उन जी। उहो केॾा फिरी नथा सघे माण्हू खे मोह ॾेखारे नथा सघे सुबुह सां जी राव सुबुह सां जी गिला थी पई उहो ॾियणु चाहिए था पण ऐं ग़रीब मिसकिन उन वटि आहे कीअं न त अहिड़े कर्ज़ वारा जेको माण्हू आहिनि उन खे पण ज़कात जो पाण पैसो ॾेई करे उनजो कर्ज़ो पाण अदा कयूं। ईअं च फी सबीलिल्लाह अल्लाह रब्बुल आलमीन जे रस्ते में फी सबीलिल्लाह जो कुर मतलब है जेके पण दीन जो कमु थींदो हुए यानी के त जेकॾहिं मदरसो हलंदो हुयो उते ग़रीब मिसकिन यतीम बच्चा पढ़ंदा हुआ त उन में पण पाण पंहिंजी ज़कात जो पैसो लॻाए सघूं था। पोइ वब्ने सबील मुसाफ़िर माण्हू उहो भले पंहिंजे मुल्क में भले करोड़पति माण्हू हुए पण सफ़र करे पाण वटि आयो हिते हुन वटि पैसा फुटी विया हुते हिन जो खीचो ख़ाली आहे हिन वटि कीअं पण न आहे। हाणे ई पंहिंजी मदद जो मोहताज आहे त ज़कात जो जेकॾहिं पाण वटि पैसो आहे त अहिड़े मुसाफ़िर माण्हू खे पण पाण पंहिंजे ज़कात जे पैसे में ॾेई हुनजी मदद कयूं। इहे 8 जॻहियूं जेको आहिनि पाण खे इन वटि ज़कात ॾियणी आहे। ज़कात जा उसूल क़ाइदा पाण सम्झी लाहियो। को पण मसालो जेकॾहिं आंखे सम्झे में न अचे त उलमा किराम मौजूदु आहिनि उन खां पुछो कंहिं वटि ज़कात थिए थी ज़कात में कोताही न कयो। जेके पण दाई थियो हुन मां पण ज़कात ॾियो, सोन चांदी जो हुन मां पण ज़कात ॾियो, माल मिल्कत मां ज़कात ॾियो, पैसे मां ज़कात ॾियो। ज़कात जेकॾहिं अदा कंदा त इंशाअल्लाह पंहिंजा जेको ग़रीब ॿार आहे उन खे पण कंहिंखे पैसो मिलंदो उहो पण कंहिंखे राज्य थींदा उन वटि कंहिंखे ख़ुशी अची वेंदी उन जे ॿार बच्चे खे लिया लुगड़ा मिलंदा उहो पण ईद मल्हाईंदा। त एतिरे लाइ करे पाण मथे फर्ज़ आहे पाण ज़कात रमज़ान में अदा कयूं ॾेई ॾियूं। ज़कात जो पैसो पाण न खयूं न त पाण करे वईद इहा आहे जे क़यामत जो ॾींहुं जहन्नम जी जेको आग आहे उन सां अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे ॾंभ ॾींदो। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे अल्लाह रब्बुल आलमीन पाण खे इन ॻाल्हियुनि मथे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। आमीन व मा अलैना इल्लल बलाग। इन्नल हम्दुलिल्लाहि नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अमालिना من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له أشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له وأشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد أعوذ بالله السميع العليم من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل والإحسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون واذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله تعالى أعلى وأتم وأكبر والله يعلم ما تصنعون.